एबरा लड़ता लो खेसारी पवन ई लो नहीं खे गोले ना गोले बालो बाकी हाउ नीचवा से एक जना खोले है कि ए हमर बोसी जबकि ये इलाज बहुत पहले बाबा करा चुकल बनी मत कहलो तब का कहां भर है साल भर पहले मुखिया जी कसम खा के कहता नहीं बाबा के आपन एकांत में बाबा पेशगोबत में को अभियंता जी गोनोई छोड़े के पड़ी का है तो हमारा बॉयसीर हो गई कहां का घेट में होला जहां होला तो है न होला कोई कौन हो बाबा आ तो हमारा कौन चिन्हाला ना बाकी चुका मुका बैठता नहीं तो सचिन के बॉल नहीं और हतवत मांस बहरी आ जाता हरी राम राम रही बाबा बादी हो बादी एगो खूनी होला बैठले रहब उठब तो बुझाई कि रंग फेंक दी होला हमर अब तो बाबा इलाज के कर कराए तो हां पैसा ढेर लागी अभियंता जी घरी हमर स्थिति ठीक नहीं है मानी जी मणिया जिला भोजपुर विनोद यादव एगो डॉक्टर हमें हिर के जानते बनी छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे और हिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जोले पूरा ना झार गौरवी यो ना पूछी कि मर गए लेके दिया तारा वो जब भाप जाए तब कहे कि ढेर मरने का फाइटन ढेर अब जानी लेके गोइनी हो जा अब जानी ले गोइनी अब विनोद भाई के धन्यवाद आजो करतनी हर एक गाना सुने ले हो सुनी है कहले कि व्यास जी बीमारी तो बड़ी डेंजर 2 अंगुल ऊपर तक हो गया है पुराना भाई सिर है नया होता तो पुलंगी पर होता जर तक चला गया है कसम ठीक कर कहले कि एक हफ्ता छोड़ दी ऑपरेशन कब के कहले टाकाओं का लगा कि एक हफ्ता यहीं पे रुकना है कंपाउंडर यस सर भोलनी माला हम लाओ जी सर दर्द निवारक भी है और सुखाता भी है और एक हफ्ता लागो टाकाओं का काट के कहले कि जाई बाबा जाई मलकिनी से लगवा ले घरे बाबा घरे आईनी मलहम देहनी चितपट देवी के चितपट केला मलहम वाला कथी से कैसे लगी कैसे झूक की मुंह लौके झुक गई जक बन गई जक अब मलहम लगाओ तारी मलकिनी अरे बाप रे ए तो धीरे धीरे एगो हाथवा खानवा पर धैले ले एगो से लगाओ तो रहसा तो बाबा कहता नहीं रे रे भाई कैसे मलहम लगाओ तारे कैसे एगो कानवा पर हाथ धैले बड़े एगो से लगाओ तारे तो मोय कहल के पागल हवा का दुइए गो हाथ में तब का एगो कानवा पर धैले रहनी एगो से लगाओ तनी कहले कि रे ते कैसे लगाओ तारे कि ओ कानवा पर हाथ बा एगो से लगाओ तारे अरे कंपाउंडरवा कैसे लगाओ तल कैसे भाई कि दोनों कानवा पर दोनों हाथ रहल आ तब लगाओ तल कहलस मौगी कि नाती बुझ गईनी जान गई नी 1 महीना तू दवाई नहीं खा करल है दवाखाना में गाड़ी मरल जब दोनों हाथ तारा कौन है पर होतल तब बिना नोह वाला अंगुरी से लगवा तल नाती कहत नहीं काहे मसुआ जान बनी बाबा बाबा हम के हई हां रवा चिन्हाई रहे जानता नहीं को कब जब पहले हम शुरू कैले रहती नु हमारा जगह यहाँ पर रउआ हमारा इस समय में गईती नु रउआ अपन कैपेसिटी बुझा जाए कि क्या है हमारा एको गो चुटकुला नहीं कहले लेदारी नहीं खिगोले अब वो लोग रुकल बन देख ले एकरा बाद बंद कर बुझा जाए तुरंत और प्रेम के गीत गौले बनी हाय सारी लगाई है ई महात्मा बाबा कहता नहीं रहो महात्मा बाबा के जोड़ा के होइए ना हवे तब का महात्मा बाबा के 5% रुपया गईती तो हम खुश होती तब का साफ जीरो है रवा साफ जीरो कहता नहीं कि सब है ब्यास का होता बिहार उत्तर प्रदेश झारखंड कि छनन छनन तर इहे नु लिख ह तब का भिखारी ठाकुर कहले तो अनुकूल लोग कहता कि ना ए बेरा के भिखारी ठाकुर तू बुझी हो जवन लय सरलो लय गावे लगम नु ओकर जवाब कुल जना YouTube पर से सुन कर रेडी करे लगे तब का मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया एगो गीत गौनी कुल जना गावे लगले तब मुफ्त हुए ए बदनाम तेरे संग अरे नहीं ना मिला
4 साल पहले गौनी कब के कर बदली विचार यार बतिया के हुए ना जानी कौन जना स्टार ना गोले आए कौन जाना एबरा लड़त लो हाँ। खेसारी पवन हाँ ई लो नहीं खे गोले ना आए बोले बालो जा जा धोखा कोलू प्यार में 4 बरिस ट्रैक्टर पर लोग बजा ली हल हाँ तब खेसारी गोले अरे जा जान जान गोनी खिसेबू तंबर जेब तोड़ के फिल्म में बा हाँ तब सैया अंगूरी से बोर बोर के टीका करे ले कभी कहां से लिख ले हैं पवन वही में टरवाए गोले बड़े कि उठला उठलिए के ठिका ले कि जवनिए के ठिका ले हां उठलिया के पवन सिंह माने ले खेसारियो माने ले एबार हाला चलता वो लोग के शिकायत नहीं करत को हाँ अरे हमारा शिकायत के का बुझला लोग जाला शिकायत करता रहे ए, खेसारी भेटे हैं तो पूछब रहुआ हाँ बलिया में उनकर कैसेट के हो ना रहे छौड़ी ही एटीएम कार्ड के हो डाले के हो निकाले तिवारी साउंड वाला ना लेत रहले हाँ यही हमें कि वो हमारा कहीं कि खेसरिया के लोग शिकायत करता 1.5 लाख लेता 2 लाख लेता तो राकेश मिश्रा जैसन व्यास कहले कि खाली खेसरिया के शिकायत करतनी तनी हमरो शिकायत करी कि रोज 2000 लोग हमर नाम सुने हाँ और बड़े किनारा राकेश मिश्रा पूछिए बेटा यहाँ तरह राकेश बाबा हाँ पूछ ले हीरा आदमी हमें राकेश मिश्रा तब लेकिन वो एक बार भेंट भई रहे तो कहे लगल कि भेंता जी और गोनई सुने खातिर ऊपर हमको निकल रहा है खेसरियो भइल महंगा हाँ और वो लागत नहीं लोग बोने नु बाबा तको भेने ए, जर जा ताकि ताकि भैया चलिए ठीक बा बाबा जी